मन शांत हो गई लाजनू। चलो एगो मुर्गी रहे बेच बाच कोने किनार कर देनी। रोज हुनका दरबा में तो हुनका दरबा में तो हुनका दरबा में घुस जाते रहे। हक मुद के बरोबर करे। चलो भले ठीक बोल 300 बेचनी अपन सांझ के कर लिया मीट मछली खाए पियो बम बम रह। अरे भाई बड़ा अस्थिर बैठल बा का होता हे आजे बनिया काले से भी तक हुलिया बदल गई। भूलिया बदली ना अभी भाई यार होई जींस सब भाई शर्ट भाई सूटर सब टीका मारी के एकदम धगी पानी के गया भाई लौटरी उठी का के नहीं लाग गइल बा। ई सब तोहरे नु देन ह मार देन ल भूला गेलो माने मार देन के खा हम तो अपन जीव के काल तार बेच देनी मुर्गी। उहे कहतनी मुर्गी है का भइल उ मुर्गी तू ना देला हा हां उ मुर्गी साक्षात धन वर्षा करौली रहल हिया। हां सोना कंडा का होत रहे। सोना के नाम माने हम सोना के तना नु कहनी है। हां तो का धन वर्षा करत रहे। सुनो बताओ तनी बतिया हां बताओ का भइल है कि बाजार में देखा तारा सबसे नामी दुकान कपड़ा दुकान हां देखते नहीं की हां चौधरी जी के हां तो हाथा देखला कि पूरा माने हाथा में लाग रहल बच्चे हां पंडाल बन रहे हां हां तो हम गइनी ऐसा ही अपन बाजारे। अच्छा तो बाजारे गइनी तो अपन देखनी हुआ कि तो हमारा के बोलो ही नहीं तो हम गइनी प्रणाम प्रणाम भइल प्रणाम चाचा का बात बा महाराज बड़ा चेहरा अच्छी लगता एकदम मैंने समाधि बनल बनी तो एकदम खिलखिला जाए के चाहिए। हां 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 कहले कि देख बाबू तो बात ठीक बा तोर लेकिन एगो माने समस्या आ गइल बा। समस्या कोनो छोट मोट ना बड़ बा। हां कहनी कि अब भाई अच्छा कही हां मालिक कि हमारा से होखे लायक कोई तो कह दिया। हां तब तो कहले कि देखो बाबू हम चाहतनी कि सब कोई के भोज में एगो आइटम में इहो रहे कि अंडा सबके माने अच्छा देसी अंडा खिया हां देसी अंडा के फार्म बोला ना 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 हराम वाला तो मान लीजिए सब कुछ खाते बा भोज में जीवो तो देसी मिल हां कुछ नया चीज आइटम में बांट दो। हां हां तो कहले कि बाबू देखो हम सबके ठीका देनी है कितना बड़ बड़ फार्म उन लोग हाथ खा कर देला कि ना ये दादा ऐसा आलम के हमारा से ना पड़ हमारा जाए से ना होई। तो कहल कि देखो तू ही कुछ कर सकेला। कहनी कि ठीक बा मान ली कि रउआ हमारा से उम्र में बड़ बानी रउआ कह देनी तो बात रहो तो उठावल ना जाई। कहनी ओजे लगी चल देखल जाए आइनी है घरे आ घरे अइला के बाद है मुर्गी जोन बिया तोहर मुर्गी आ गइनी आ कहनी कि देख है मुर्गी देव अब ऐसी करो कि मान ली कि हम ले बानी तो हम तो जिम्मा ठीक ले बानी। हां इज्जत बचे के चाहिए देखो अब कुछ करो तो गोड़ उड़ा के जनले भाई आ जाके सुत गनी है खाती के आ रात भ के टाइम उनका के देले रही जोन भी माने करे होई रात भ में तारा करे के बा। अब भोरे जसही अब तो हमारे टेंशन रहे नु नहीं लगता भोर ही नींद टूटल है। अच्छा नींद टूटल है जाता नहीं देखत नहीं दरबा में तेरी की जो को ही नहीं अंडा हो नहीं अंडा माने अंडा अंडा चरबो गोल अंडा। अच्छा अच्छा सुन बतिया अरे सुन ना पहले बतिया सुन हां बक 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 ओकरा बाद का भइल है कि अंडा तो एक खाली में 500 देलस यनु अंडा का कोनी है कि पूरा लोड करवाई है गाड़ी के आ जाके चौधरी जी घर दे नहीं है। तो हम तो अपन माला माल बनी है देखो हम तो बुझते बनी हां उनके दुकान जोन बड़ुए ओ जे मेगा मार्ट में हां बिग शॉप में तो पूरा है कुल किनाई लिया पेन के रंग में अपन चलनी है हम तो जलनी के हो गई। अच्छा अच्छा ओकरा बाद लोग खेला चालू भइला पूर्व जाता नहीं देखो तो नहीं केरी तरीके को फिर अंडा अंडा चरबो तो एक आदमी हमारा भी ऐलान कलन कि ना बाबू एक 500 के घानी तैयार होता। अच्छा 3 टर्म में जैसे ना कहिया दो सो बल्कि दूध हां जर्सी ऑस्ट्रेलिया हां 3 टाइम दुहाली सो 3 टाइम अंडा अब वही मुर्गी के अंडा के देन हनु के पोल्ट्री फार्म में तू खोल देला। हां माने है अब हमारा ब्लॉक में चुप माने पूरा जगदीशपुर प्रखंड भ में हां एगो हम ही बुर्बक बोल चाह लोग ने बुर्बक बनावे का तोरी विजय हो को मैंने बुर्बक बनावे। अरे जा होने काम करो जा होने हट जा अरे बोका जा अपन काम करो के हम मुर्गी अंडा ना देबे ले हां जा हमारा घर ये गुजरते है तेरा रोज 500 देतिया देख तोर बाबूजी यही जना बैल हां जा हट जा दिमाग खोले बाला इनका 500